खूप सुंदर विषय वेगे। हा वा। विषय विषयाचा होय गोडू गोड, परमार्थ लागे कडू। अरे वा। अर्थ लोपले पुराणी, नाश केले शब्द ज्ञानी। शब्द ज्ञानी। हा वा। विषय विषयरो मेळ छ। वा, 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 वा। आणि भजन लाईनीती चलेवाळे छ। हा वा। सारी महाराज सुंदरेती एकदम विषयेती बोले छ। हा। पण हा वा। केमेच कुल प्रमाण शुद्धी, जल प्रमाण मछली, जैसे जिसको गुरु मिला वैसी उसकी बुद्धि। आपणो हा वा। हरिभक्त पारायण संतोष महाराज के। हा। ये जीवेन हा वा। जन्मेर आयेर बादेमा एक 16 संस्कार छ। हा। आणि 16 संस्कार। 16 संस्कार। संस्कार वेगळे आणि संस्कार वेगळे। हा वा। पण ई जीव परमात्मा जन्मेन आयो। हा। जरी पाच तत्वेरी चादर लेन आयो। वा, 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 वा। ई उचेर चमडी संगार छ। हा। ये माई सप्त धातू छ। हा वा। ई सप्त धातुरो हा। संगार छ। वा, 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 वा। 5 आणि 7 हेगे 12। हा वा। पछ तीन गुणेरी ज्योत छ। हा वा। तीन गुणेरी ज्योत। ज्योत छ। 3 आणि 12 हेगे 15। हा। आणि एकलो मनिया। हा, 16। असे 16 संस्कार। हा वा। संगार। संगार। करन आयच। हा। गुरु घरी शिकले बाराखडी। गुरु घरी शिकले बाराखडी। गुरु घरी शिकले बाराखडी। गुरु घरी शिकले बाराखडी। हा। पछ गुरु घरेरी शिकलो बाराखडी। खोल झापडी। खोलो झापडी। मारो। पछ ई जना 16 संस्कार लच, 16 संगार लच। हा। ओर आंग। हा। ओर आंग ई जीव काय किदो छ? हा, काय? ई जीव। हा बा। जेम अटक मेलो तो। अरे वा। ई जको कच्चे माताणी जको तोन 16 संस्कार दिकागे, संस्कार दिकागे। हा बा। पण ओर आंग। हा। काय किदो? काय? गुरु घरेरी शिकले बाराखडी। मारी हरीरी घियेरे बाराखडी। ए, गुरु घरेरी पेला बाराखडी। गुरु घरेरी शिकले बाराखडी। 12 खडी। हावा। कुणसी हेती? हा। काई शिको संस्कारेर आंग, संस्कारेर आंग काई शिको? हावा। महाराष्ट्रेर किंग। हा। जेन कच महाराष्ट्रेरो किंग। किंग। अरे! हा। ई राजा जो लोक बेटे छ। वा, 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 वा। राजा कणा बनच? हा। जना प्रजा वोन मानच, जन राजा बनच। हावा। स्वतः केती राजा बनेनी। बनेनी, बनेनी। अरे तू जरी महाराष्ट्रेर किंग छी। हावा। हम तार जरी सैनिक छा। हा। पण सैनिकेन पहिली 12 खडी शिका। वा, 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 वा। गुरु घरेरी शिकले 12 खडी। गुरु घरेरी शिकले 12 खडी। दुसरी नमो कराय सन। एक रुपये न कर रे चिंतन। बनवारी वरदाय दातारी। गुरु घरेरी 12 खडी। दुसरी मा मुदराया सना। अरे वा! एकाग्रेन करो चिंतन। हा, हा, चिंतन करू लागच। पण संतोष महाराज। हा। जे टेमेन मूळ तत्व भेटतो नी। हावा। जो बन में नहीं था। हावा। जो मूल में नहीं था। हा। वो बंद में कैसा आया? अरे वा। जे मुळेम कोनी हेतो। हावा। पछी बंदेम कसेन आयो? हा। वरवासू। हावा। दुसरी मा मुद्रा आसन। अरे वा। एकाग्र करो। जतन। एकाग्र करो चिंतन। चिंतन, हा। बना वाजारी वजायो डफडी। हावा। ई बना वाजार डफडी कोनी वजाणो। हावा। कोण काहीतरी हा। कारण लागच। अरे वा। कोनी काही? हावा। गुरु घरेरी शिकले 12 खडी। गुरु घरेरी शिकले 12 खडी। तिसरी मा पदम अवतार। गुरु घरेरी शिकणू लागतो रे। बनावादारी वजाय पडे। गुरु घरेरी शिकले 12 खडी। वायर खिचवला बरं। फोटो दिख रहा। प्रेम सिंग भिया। हा वा। तंवर सिंग भिया, ये भजन मंडळी 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। पत महाराज। हा। सारी श्रोता छो, वक्ता छो। हा वा। सारी छो। हा। पत मन केर छ। हा। जो मूल में नहीं था, वो बंद में कैसा पैदा भया? अरे वा। संस्कार एक पाच तत्व, कच्चे देहे माई तू आयो। लारा दिली वायर खिचाडी एवढी। हरणी वाळो जको हरणीन पुतळी मारन धाटो। हा। हरणीन पुतळी मारन धाटो। हाव नी। याडी बापेरी सेवा। हावा। तोन काई कळ मेवा। हावा। तोन काई कळ रे। हो। मार दादी चलेगी। हा। कतरा संस्कार सोबत लेगी। नाही, आभारी केरतो नी हो। महाराष्ट्र किंग। ए, हरणी वाळो केरतो महाराज। महाराष्ट्र किंग। हावा। डोकरी गी। हा। पण कतरा संस्कार सोबत लेगी। हावा। 16 लाई ती नी। हा। 16 लाई ती। पण लेगी कतरा? हावा। काहीतरी लिदाय नी। हावा। गुरु घरेरी शिकले 12 खडी। गुरु घरेरी शिकले 12 खडी। महाराज, संत किंग। हा, हा। जेन महाराष्ट्र किंग कच रे। वा, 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 वा। किंग केन कच, किंगेरा अर्थ KING। हा। आणि किंग म्हणजे राजा। अरे वा। मालम छ? हा। बाराखडी शिको। हावा। ई चलती दुनिया चालत रे। हा, हा। ई तारो समाज छ। हावा। का झोपेम घालरो छी रे? हा। गुरु घरी शिकले बाराखडी। गुरु घरी शिकले बाराखडी। ए संतोष महाराज। हा। ए जन्मेन आयो तना कुण गुरु छ रे, कुण गुरु छ? अरे वा रे। ए याडी बाप पैदा केरे केना केरे ती रे, केना केरे ती? काई छ? हावा। जना तू जन्मेर आंग। हा। कुण गुरु छ रे? हावा। काई छ? हा। तार ओर आंग जन्मेर आंग कुण गुरु हेतो? हावा। गुरु घरी शिकले बाराखडी। मारे हरी शिकले बाराखडी। जना तू जन्मेन आयो। हावा। ओर आंग तू मुळे भेटतो तो। हावा रे। 7.5 कथ। साते माई को 3.5 याडी रे, 3.5 बापे रे। हावा। पण तो 3.5 कुणसो गुरु गणाय रे? हा। आपलो काय भेरोज महाराज? हावा। म स्वतः केरो छू, म कलेक्टर छू। हा नी। अन किंग। हा। किंग शब्देरो अर्थ होत राजा। वा रे वा। पण राजा कूचू म तोन? हा। म तारो प्रजा छू। हा। पण तू जन्मेर आंग तोन कुणसो गुरु हेतो, 3.5, 3.5 कुण शिकायो? वा रे वा। कोण शिकायो? हा बा। कोणी काई? हा। मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो। ए कीधो कोनी गुरु डुंगरा रे को मारो मानिया, मारो मानिया जीवन जागे। ए भजनेबद्दल हमारे डोकरीरो पोतो आणि जमाई, पोतो जमाई भजन मंडळीने 101 रुपया, धन्यवाद। विषय विषयाचा होय गूढ गूढ, परमार्थ लागे कडू। पच संस्कार जे तेर आये, तारे 16 संस्कार जे आये, वो फक्त मनेम भरकाय वासूच। मनेन भरकाय वासूच। पण मन तार जरी भरकगो, पण ई मन सावरे वासू तोन गुरु छ। पण वो गुरु कोणसो? जो बंद में था, वो गुरु। कोणी काही? मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो। ए कीधो कोनी गुरु अनुग्रह रे। जन्मेन आयो, 16 संस्कार मालम छ। हा बा। 68 हाडकार काही काही मालम छ। हा। सारी शरीर वाढ व्हच। पुरो शरीर वाढ व्हच। आखीर वाढ व, कानेर नाक व, हाडे जाई टोटल वाढच। हा बा। वो हाड व। वा, वा, वाढ वा। जन्मेती तो मरेल। मरेल। पण एक अशी जागा छ। हा। जवे आवडी छ। जन्मो जना जवे आवडी। हा वा। अन मरो जना जवे आवडीच। वा रे वा। ओर वाट कतीच छेनी। हा। ये हमार लायकीर प्रश्नच छेनी। हा वा। कारण काई छ। हा। भजन्यार आजकाल काय होतं, रामेर सीता कोण? हा, कोण लेगो? कोण? कुकाई लेगो? कुकाई कच भाई। हा। पण भाई कहाच ऊपर रातभर। हा वा। नाच नाचून चालले। परेशान। हा वा। पण तो छोटो जवे सरीको हाडका छ। वा, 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 वा। उ जवे सरीको हाडका। हा। मारो नायका लेगो रे जवे हाडका मारो। हा। नायका बणायो रे जवे हाडका। नायका बणायो रे जवे हाडका मारो। नायका बणायो रे जवे हाडका। हो, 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 हो। मार दादी दादा कसे वासू लढे? गुंडीवाळे हाडका। हा बा। मार दादी दादा कसे वासू लढे? हा। गुंडीवाळे हाडका, का महाराज? हा बा। मार समधी गुंडी मन गुंडी वाळो हडका कोनी का? हावा। पण ई नायक बनायो रे। हावा। ई जव हडका। अरे वा। पण जव हडका कुणसो? हा। मारो नायक बनायो रे, जव हडका मारो। हा। पच वो हडका। हावा। कुणसो रंगेरो? वारे वा। पण तोन संगार कीदोन तू। हा। संगारेन तोन रंग मळो। वारे वा। पण हडका बनायचं तस कुणसो रंग वापरो? हावा। कुणसो रंग वापरो? हा। महाराष्ट्रेर किंग। हावा। महाराष्ट्रेर किंग। हा। महाराष्ट्रेर किंग छ आज सोदी फक्त एकनाथ शिंदे। वारे वा। बंजारा समाजेम महाराष्ट्रेर किंग छ वसंतराव नाईक। हावा। भजने माईती बंजारा समाजेम केन चले गे। हा। संतेर जागा उपमा आपण न लेणो। वारे वा। मज पामरासी काय थोरपण गाऊ, पायीच वाण। पायी बरी। पायीच बरी। हावा। लहानपण रे। हावा। कतराक दन फरते बेटिया। वा, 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 वा। अब। हा। द्वेष आणि रोष, तारो माईरो अहंकार कोनी गेच। हावा। तारे माईरो तो अहंकार कोनी गेच। अरे वा। 16 संस्कार समजे काही तो। हा। संस्कार तो जाय द। हावा। पण संस्कार, हा। कोनी गर्भस्थानी कतरा संस्कार वे। वारे वा। कतरा वे। हा। संस्कार कोनी जमतो तो संस्कार तो इतो जुनी वात छ र। हा। हमारे नायक लगाए रे, गुण हरे हमारे। हमारे नायक लगाए रे, जय हरे का। मला उद्देशन कोनी बोलणो। हावा, टाइम नाही दे। टाइम 1च मिनिट रे बस। हा। मन उद्देशन कोनी बोलणो। वा रे वा। प्रेम घ्यावा, प्रेमाचा है विसावा। हावा। पण हमले कन प्रेमेरी भाषा कळी कोनी है। हा। प्रेमेर भाषा कळी कोनी। वा, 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 वा। आपण काही करायचा ई महत्व पहिले जाणो। हावा। अकरा बोलतो ह्यो। हा। आयवाळे महाराजेन म संधी दुचू। वा, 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 वा। असो कोनी वेळ मळो परत आपण बोलिया। हा। वेळ मळो परत बोलिया। वा, वा, वा। आणि हे वाते चिंतन विषय विषयाचा होय गोड, गोड तारा आणि मारो विषय विषयारो गोड हे शब्द। हा वा। आणि हे विषय आपण रातभर रंगावा। हा। आणि मार कनती। वा, वा। महाराज के लागो माफी केर कन मागू। हा वा। माफी मागणूच पडत। हा। माफी जर न मागे तो मातो फुडन वाट लगा दो तुम्हारे। हो। सोपा छेनी। हा वा। माफी मागणूच परत। संतोष महाराजेर म माफी मागूचू, वो मार माफी मागत, हा, काही थोडाफार झुकणू लागत जण। झुकणू लागत, खाली हेट लागत, संत लेगे झुकत आपलं काहीच। आता बोलते हो मार भजन रूपी सेवा, हा। म याडीन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना म कार्यक्रम इथं समाप्त करूचू। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।